नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सब्बे सङ्खारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धियाति। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। भगवान बुद्धयो उपदेश कथं स्वयावन धकाः धाःसा थ्व संसारयो स्वभाव, झीगु जिन्दगीयो स्वभाव, सुं प्राणीपिं थ्व संसारय् जाति वा जन्म काये माल धकाः धाःसा व जन्म नाप नापं हे यःसां मयःसां, ज्यूसां मज्यूसां, स्वीकार याये फःसां मफुसां नं जन्म नाप नापं वइगु दुःख समुदाय दु। व दुःख समुदाय गुम्ह प्राणीपिं थ्व संसारय् जन्म काये माली, व जन्म नाप नापं हे ल्यूल्यू वइगु धर्मता कथं यःसां मयःसां बुराबुरी जुयावनेमाःगु, यःसां मयःसां शारीरिक कथं, मानसिक कथं रोगी जुयाच्वनेमाःगु, उथें तुं हे स्वीकार याये फःसां मफुसां छन्हु हे दिनय् झीपिं मृत्यु जुयावनेमाःगु। थ्व सांसारिक कथं दयाच्वंगु दुःख खः। थुयाःगु दुःख संसारय् झीपिं अनन्त प्रमाण दुःख सिया वये धुन, दुःख भोग याना वये धुन। तर झीत लुमंके मफयाः, उथें तुं हे झीत धर्म खंके मफयाः झीत व वाःचाय्के मफयाच्वंगु खः। प्रायः सामान्य मनूतय्सं दुःख धकाः अनुभव जुइ धइगु वर्तमानय् एकछिनय् थःत जुइगु दुःख, व हे दुःख कथं नालाकाल। अनं लिपा पलख लिपा जुल, छन्हु निन्हु बिते जुल, हाकनं व दुःख ल्वःमन। अय्जुयाः थ्व संसार धकाः धइगु, थ्व जिन्दगी धकाः धइगु दुःखया संसार खः धइगु थुइके थाकु। थौंकन्हय् गुगु कोरोना भाइरसया कारणं यानाः संसारभरि मनूत भयभीत जुयाः त्रासित जुयाच्वन। रोगया कारणं यानाः मृत्यु जुयाच्वन। थ्व फुक्क वास्तवय् स्वल धकाः धाःसा थ्व दुःखमय संसार खः। थ्व दुःखमय संसारय् विभिन्न तरिकां छगू छगू अवस्थाय् अनुभव यायेमाःगु चिज। आः दुःख वल धकाः ख्वया हालां मखु, रोग पीडा वल धकाः ख्वया हालां मखु कि थुकियात झीसं गुकथं समाधान याये वा, व दुःखयात गुगु तरिकां झीसं स्वीकार याये धइगु धर्म कथं झी बिचाः याये माल। थुकियात भगवान शास्तां विभिन्न तरिकां धर्म उपदेश कना बिज्याःगु दु। व्यावहारिक कथं दुःख वइबलय् सामना यायेगु वा दुःखयात समाधान यायेगु तरिका अलग खःसा, धर्मय् दुने च्वनाः थःगु जिन्दगी वइगु विभिन्न दुःख, कष्ट, विघ्न, बाधा, भय, अन्तराययात गुकथं झीसं थ्व सामना यायेगु, गुकथं थ्व समस्यात समाधान यायेगु धइगु धर्मय् भगवान शास्तां अलग हे झीत क्यनाबिज्यानातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः झीसं आः थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु व्यावहारिक कथं स्काः नं धर्मय् दुने च्वनाः धर्म अनुसारं झीगु जीवनय् दुःख कष्ट वइबलय्, रोग पीडा वइबलय् उकियात झीसं गुकथं समाधान याना वनेगु, उकियात झीसं गुकथं सामना यायेगु धइगु विषयलय् कयाः थौंया थ्व धर्म उपदेश छत्वाःचा कनेत्यना। शीर्षक कथं झीसं तये भगवान बुद्धया धर्म उपदेश मध्ये मुख्य धर्म कथं कयातःगु त्रिलक्षण। त्रिलक्षण धइगु विपश्यना ज्ञान। गुम्ह व्यक्तियात विपश्यना ज्ञान प्राप्त जुइ, त्रिलक्षण बोध जुइ, उम्ह व्यक्तियात थ्व संसारय् न्ह्यागु दुःख वःसां नं सह याये फुगु स्वभाव नं दइ, वं सामना याये नं फइ। थ्व संसारय् गुगु थ्व धर्मयात बोध याये मफुगु कारणं यानाः हे मनूतय् बिचय् ग्वयागु व्यवहार झीसं खनाच्वनागु दु ले धायेबलय् सुख वःसा मनूत मातय् जुइ, दुःख वःसा मनूत आँतय् जुइ। दुःख वल धकाः आँतय् जुइगु नं, सुख वल धकाः मातय् जुइगु नं वास्तवय् धर्मानुकूल जीवन हनेगु स्वभाव मखु। सुखयात नं सह याये फुगु स्वभाव, दुःखयात नं सह याये फुगु स्वभाव दःसा व व्यक्तियात थ्व संसारय् न्ह्याबलें नं सुख शान्तपूर्वकं जीविका हनावने फइ। अय्जुयाः झी वर्तमान क्षणय् वःगु दुःखयात जक कयाः जितः दुःख जुल, दुःख जुल धकाः गुगु आँतय् जुयाः ख्वयाः हालाः दुःख कष्ट जुयाः थ्व समस्या समाधान जुइ मखु। मुख्य माःगु हे धर्मताया स्वभाव थुइकेगु। अय्जुयाः वसपोलं झीत आज्ञा बिया बिज्यात। छु ले थ्व संसारया स्वभाव धकाः धइगु हे परिवर्तनशील जुइगु स्वभाव। आः दुगु चिज पलख लिपा दइ मखु। पलख लिपा दुगु चिज अनं लिपा दइ मखु। थ्व संसार स्वभाव छु हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयावनी। परिवर्तनय् थ्व संसार चले जुयाच्वंगु। उकियात धर्मया भाषां छु धाइ? अनित्य। नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू, न्ह्याबलें नं दइ मखु, थःम्हं धाःथें मरु। अय्सा थ्व जिन्दगी धइगु स्वभाव गथे ले, संसारया स्वभाव गथे ले, थःम्हं धाःथें मरुगु जिन्दगी। थःम्हं प्रार्थना याःथें, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें मरुगु जिन्दगी। वयागु जिन्दगी झीपिं बिते जुयाः वनाच्वनापिं। आः वयागु संसारय् च्वनाः, वयागु जिन्दगी झीपिं च्वनाः झीसं छु प्रार्थना याइ ले? जन्म नापनापं वइगु धर्मतायात अःखतं कयाः बैस वनेमाःगु धर्म दु, तर जि बैस वने मयः। बिरामी जुइगु स्वभाव दु, थ्व शरीरय् कायिक कथं नं, मानसिक कथं नं रोगी जुइ, तर जिं प्रार्थना याये छु, जि निरोगी जुइमाः। थ्व जिन्दगीया स्वभाव गथे ले? छन्हु धाधां निन्हु धाधां बैस वनावइ, बुराबुरी जुयावइ, उमेर वनावनी, कर्मशक्ति मदयावनी, संस्कार फुनावनी, मृत्यु जुइमा। तर जिगु अपेक्षा छु ले? जि न्ह्याबलें नं म्वायेमाः। जि न्ह्याबलें नं म्वाये दःसा ज्यू। गबलय् तक थ्व परिवर्तनशील स्वभावयात स्वीकार याये फइ मखु, बैस वनेगु धर्मयात बैस वने म्वाः धकाः प्रार्थना याइ। बिरामी जुइगु, रोगी जुइगु थ्व शरीर घानाच्वनागु खः, जि न्ह्याबलें निरोगी जुइमाः धकाः इच्छा याइ। मृत्यु जुइमाःगु थ्व जिन्दगी, जि न्ह्याबलें नं अमर जुइमाल, जि मृत्यु जुइ म्वाय्क न्ह्याबलें नं म्वानाच्वनेमाल धयो गबलय् तक इच्छा आकांक्षा याइ, अबलय् तक भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ कि व व्यक्तित उबलय् तक दुःख दये हे दइ। अय्सा दुःख धइगु पिने दुगु चिज मखु। थ्व संसारय् गनं दुगु चिज मखु। दुःख धइगु गन दु? थःगु थ्व शरीरय् दुने दु। मेथाय् दु हे मखु। व दुःख दय्कीम्ह नं थः हे। सुनां झीत दुःख ब्यू नं मखु, न्या धकाः सुं ब्यू वउ नं मखु, थःम्हं हे दय्केगु पति। छाय् थ्व दुःख दइगु ले धकाः धायेबलय् परिवर्तनशील स्वभावयात स्वीकार याये मफु। अय्जुयाः दक्वसिबय् न्हापां दुःखं मुक्त जुइगु खःसा दुःखयात अलग यानाः छखे तया छ्वयेगु खःसा थःगु जिन्दगी न्ह्याबलें नं सुखपूर्वकं जीविका यानावनेगु खःसा वा थ्व दुःखमय संसारं हे तरे जुयाः पार जुयाः सदाकालिक सुख शान्त लाभ याना कायेगु खःसा वसपोल भगवान शास्तां झीत आज्ञा बिया बिज्यात थ्व अनित्य धर्मयात निं दक्वसिबय् न्हापां थुइकेगु कुतः या। अनित्य धर्मयात। थुकियात भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात। धम्मपदय् छगू गाथा उल्लेख जुयाच्वंगु दु। सब्बे संखारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति। अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धिया। पुरा हे भगवान बुद्धं झीगु जिन्दगीया स्वभाव, संसारया स्वभाव, थ्व प्यंप्यंगु झ्वः दु थ्व गाथा नं वसपोलं संक्षिप्त रूपं क्यना बिज्याइ। छु धकाः धया बिज्याःबलय् सब्बे संखारा अनिच्चाति, थ्व लोकय् दुगु फुक्क संस्कारया धर्मया स्वभाव अनित्य खः। स्थिर मजू, सदाकालिक मजू, न्ह्याबलें नं दइ चिज मखु, थ्व नित्य मजू। संस्कार धर्म नित्य मजू। संस्कार धर्म स्थिर मजू। संस्कार धर्म न्ह्याबलें नं थःम्हं धाःथें मरु। यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् विपश्यना ज्ञानं थःगु प्रज्ञानं थ्व संस्कार धर्मया स्वभाव अनित्य खः धकाः पस्सति, खंके फइ, वा थुइके फइ, वा व धर्मयात बोध याये फइ। अथ निब्बिन्दति दुक्खे, अय् अवस्थाय् तिनि झीत थ्व दुःख सम्बन्धं झीत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। गबलय् झीत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ? विपश्यना ज्ञानं वा थःगु प्रज्ञानं थ्व संसारय् दुगु संस्कार धर्मया स्वभाव नित्य मजू, सदाकालिक मजू, स्थिर मजू, थःम्हं धाःथें मरु, थःत यःथें मरु, थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें जुइ मखु धकाः गबलय् थःगु प्रज्ञानं खंके फइ, थुइके फइ, उबलय् छु जुइ? झीत छु जुइ? वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। वैराग्य चित्त। वैराग्य चित्त धइगु छु? दुःख खनाः अनित्य बोध जुयाः, झी व्यावहारिक भाषां धाइ नि, निराश जुइगु धाइ नि। तर निराश जुइगु धइगु वैराग्य धाःगु मखु का। व्यवहारय् निराश जुइगु व धर्मय् वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु पाः का। धर्मय् वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु धइगु गुयावलय् थ्व संसारया दुःख खनाः, अनित्य धर्मयात खनाः झन झन उत्सुक जुयाः, झन झन आः आः हे धर्मकर्म याये माल, पुण्य याये माल धकाः वीर्य तयाः, उत्साह तयाः दान, शील, भावना, पुण्य कार्य साधन याइम्हय्‌त वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। तर व्यवहारय् निराश जुल धायेबलय् दिक्ताक्चाया उत्पत्ति जुइ। छुं नं थःम्हं ज्या यायेत सफल मजुल। माया प्रेमय् भुले जुल, तर पूरा मजुल। काय् म्ह्याय्‌पिन्सं थः मां बौपिन्सं धाःथें मन्त। व थें तुं हे काय् म्ह्याय्‌पिन्त थः मां बौपिन्सं धाःथें मरु। श्रीमानयात श्रीमती, श्रीमतीयात श्रीमान थःम्हं धाःथें मन्त, अन निराश जुल। व निराश जुयाः गुलिं गुलिं ला आत्महत्या नं याः वनी। व निराश जुइगु धइगु म्यू हे का। तर धर्मयात सीका थुइका बुझे यानाः वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु धइगु व म्यू हे पति। व वैराग्य चित्त उत्पन्न जुल धाये अले छु जुया वइ? थ्व संसारय् जन्म कायेमाःपिं सत्त्व प्राणीपिं बुराबुरी जुइगु खः धकाः थुयावल धाये, बिरामी नं जुइमाः धकाः थुयावल धाये, मृत्यु नं जुइमाः, थःम्हं इच्छा आकांक्षा नं पुरे जुइ मखु धइगु थुयावल धाये, वं छु याये फइ? वैराग्य चित्त उत्पन्न जुल धाये, वं त्याग याये फइ का। छु याये फइ? त्याग याये फइ। फुक्क हे त्याग याये फइ। गथे कि झी बोधिसत्व, सिद्धार्थ बोधिसत्व गु थ्व प्यंगू निमित्त खनाः वसपोलयात संसारय् यक्व पारमिता पूर्ण जुयाच्वंगु जुयाः निमित्त खंबलय् वसपोलया प्रज्ञाया महिमा वसपोलयात वैराग्य चित्त उत्पन्न। व वैराग्य चित्त उत्पन्न जूगु कारणं यानाः वसपोलयात थः मां बौपिं नं त्याग याये फत, व राजपाट नं त्याग याये फत, थः श्रीमती नं त्याग याये फत, थौं तिनि जन्म जूम्ह राहुल कुमारयात तकं नं त्याग याये फत। थ्व फुक्कं त्याग याये फइगु छाय् ले? वैराग्य चित्त उत्पन्न जुल। अय्‌जुयाः व्यवहारय् निराश जुइगु थें मखु थ्व। थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगुलिं संसार दुःखं तरे जुइत मार्ग चूला वइपति। भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात कि थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु हे एष मग्गो विशुद्धिया। विशुद्धि मार्गयात अवतीर्ण जुइगु अवस्थाय् थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु। अय्‌सा झीसं थुकिं थुइके माःगु छु ले धकाः धायेबलय् गुकी थ्व संसारय् स्वभाव वसपोलं थ्व छगू गाथा नं झीत आज्ञा बिया बिज्यात खः ला। हाकनं छकः जिं लुमंकी। सब्बे संखारा अनिच्चाति, फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थःगु प्रज्ञा वा विपश्यना ज्ञानं खंके फइ, अथ निब्बिन्धति दुक्खे, व अवस्थाय् वइत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। एष मग्गो विशुद्धिया, थ्व हे निर्वाणयात मार्ग खः। विशुद्धियात मार्ग खः। दुःखं तरे जुइत, भवचक्रं पार जुया वनेत थ्व हे छगू हे मार्ग खः। थ्व साधारण मार्ग मखु, थ्व छु विशुद्धि मार्ग, थ्व शुद्धगु मार्ग। अय्‌जुया दुःख मुक्त जुइगु लागि वसपोलं उपदेश कना बिज्याइ अनुसारं दक्वसिबय् न्हापां झीसं थुइके माःगु हे छु? अनित्य धर्मयात थुइके माःगु। आः थ्व व्यावहारिक कथं झी अनित्य धइगु नित्य मजू, थःम्हं धाःथें मरु, स्थिर मजू धकाः याना थुइका कयाच्वंसां नं थ्व धर्मय् दुने वनाः स्वनिबलय् हाकनं पाइ तिनि का। आः धर्मय् दुने दुहां वनाः थ्व अनित्य धर्मयात झी गय् यानाः थुइकेगु? वसपोलं कना बिज्यात कि दक्वसिबय् न्हापां अनित्य छु जुइ ले? अनित्य, अनित्य धकाः वचन जक कण्ठ यानाः मन्त्र ब्वनाः जक ला धर्म थुइ मखु। मला, थुइ ला? अनित्य ला सकसियां धाये सः का। थ्व संसार फुक्कं अनित्य। अय् धाल धायेवं धर्म थू खः ला? थुइ ला? धाये ला सल नि का, जिन्दगी नं अनित्य, संसार नं अनित्य, छेँ नं अनित्य, बुँ नं अनित्य, फुक्कं अनित्य। अय् धाल धायेवं धर्म थुइ खः? मखु। अय् जुयाः आः थ्व अनित्य धइगु पति छुकियात छ्यला दु? थ्व थुइके माल का। अनित्य जुइगु छु हो? ला, नित्य मजू, सदाकालिक मजू। नित्य मजुइगु छु ले? सदाकालिक मजुइगु छु ले? थःम्हं धाःथें मरु धाःगु छु? थःम्हं धाःथें दु ला? मरु ला? थःम्हं धाःथें मरुगु थ्व जिन्दगी नि थ्व। थ्व संसारय् वयागु। अय्सा थःम्हं धाःथें मरु धाःगु छु ले? सीके माःगु, थुइके माःगु व का। ला, वसपोलं थुकियात गय् यानाः लिसः बिया बिज्याःगु? अनित्य जुइगु छु ले? संस्कार। सदाकालिक मजुइगु छु ले? संस्कार। थःम्हं धाःथें मरु छु ले? संस्कार। क्षण क्षणय् परिवर्तन जुइगु धाःगु छु ले? संस्कार। थःम्हं इच्छा आकांक्षा याःथें थःत पावय् जुइ मखु धाःगु छु ले? संस्कार। थ्व संस्कार छगू जक धर्म बांलाक थूसा व बुद्ध धर्म थू मजुइ का। मेगु छुं हे म्वाः। भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व शुद्धगु धर्म सुं छम्हसें न्यंसा छु खः, बुद्ध धर्म धइगु छु खः धकाः न्यंसा संक्षिप्तं धाये सय्‌केगु छु ले? फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः खंके फइ हे बुद्ध धर्म। मेगु छुं हे मखु। आः झी माःगु धर्म मथुइकुसे खालि बुद्ध धर्म धकाः झी यानाच्वंगु छु ले? खालि पुजापाठ यायेगु, मन्त्र थें ब्वनाच्वनेगु, हला? अय्‌वलि झी पुजापाठय् झी लगे जुयाच्वं। धर्म छखे लाः वन। पुजापाठ न्ह्यःने वल। अय्‌वलि जक झी लगे जुयाः, धर्म, भगवान बुद्धं कना बिज्याःगु मुख्य धर्म ला छु खः धइगु हे मसीके धुंकल का। व फुक्क हे छखे लाः वने धुंकल का। अय् जुयाच्वन। अय्‌जुयाः बांलाक झी उपासक उपासिकापिन्सं थ्व धर्म उपदेश यानाः ज्ञान कया बिज्याये माल कि भगवान बुद्धं अनित्य धकाः देशना बिज्याःगु छुकियात? संस्कार। संस्कार खः नि। गबलय् तक संस्कार अनित्य खः धकाः थुइ मखु, उइत धर्म हे थुइ मखु। थुइ मखु। आः झी थुइके माल। आः संस्कार हे छु खः? अबु मजू, बुद्ध धर्मय् थ्व संस्कार धइगु तसकं हे गम्भीर शब्द। यक्व हे अर्थ दुगु शब्द थ्व। हँ? अय्‌जुयाः आः व्यावहारिक कथं नं ल्वय्‌क कने माल नि। हँ? धर्मय् दुने च्वनाः जक कने लाये नं थुइ मखु। धर्मय् दुने च्वनाः कनेगु पति यक्व ध्यान भावनाय् लगे जुइपिन्त जक थुइ का। अय्‌जुयाः आः थ्व निगूयात नं मिलय् जुइक कने त्यना का। हँ? न्हापा व्यावहारिकयात निं ल्वय्‌क कने का। व्यावहारिकयात ल्वय्‌क कनेगु जूसा संस्कार धइत परिभाषा गय् यानाः ब्यू? स्वंगू तरिका कने, हँ? धर्मय् दुने दुगु संस्कार छु खः धइगु लिपा कने, आःयात व्यावहारिक कथं कने का। संखार। संखार धइगु शब्दया अर्थ छु ले धायेबलय् मुंकेगु धाःगु। झीगु जिन्दगी धइगु छु ले? खालि मुंकाच्वं, मुंकेगु, मुंकेगु। मखु, खः ला? मुंकेगु जक हे मखु ला झी ज्या यानाच्वं। मेगु छुं ज्या जुयाच्वंगु दु? मरु। आः छु मुंकाच्वनागु ले? मुंकेगु, मुंकेगु, मुंकेगु। हँ? थ्व मुंकाच्वंगु छु? छु झीसं मुंकाच्वं? स्वंगू तरिकां झीसं मुंकाच्वंत हे संस्कार धाइ। संस्कार मुंकाच्वं झीसं। अले थ्व मुंकेगु पति झीसं स्वंगू तरिकां मुंकाच्वंगु दु का। जिं व्यवहारयात ल्वय्क कनु हे थ्व। धर्मय् दुने अलग हे दु। छु मुंकाच्वं ले झीसं? छगू छु मुंकाच्वंगु दु ले धायेबलय् भौतिक रूपं धन सम्पत्ति मुंकाच्वंगु दु का। जन्मनिसें मृत्यु तक झीसं मुंकेगु छु ले? थ्व हे भौतिक लोकय् दुगु थ्व छु फुक्क छु। जिगु छेँ, जिगु जग्गा, जिगु जमिन, जिगु वस्त्र, जिगु धन सम्पत्ति, जिगु ध्यबा, फुक्क जिगु, जिगु धकाः थ्व छेँय् च्वं फुक्क हे मुंकाच्वं छु ले? संस्कार कथं मुंकाच्वं। भान्साय् दु फुक्कं छु? मुंकातःगु, व छु ले? संस्कार। धुकुतिइ दु फुक्कं छु ले? मुंकातःगु, संस्कार। थ्व ला जिं धयाथें थ्व ला धायेबलय् ला थ्व लोकय् मिखां गुलि नं खं खः, थ्व भौतिक सम्पत्ति खः, थ्व फुक्क हे छु? जिगु, जिगु, जितः, जितः, माः, माः धकाः थ्व मुंकाच्वंगु थ्व फुक्कयात व्यावहारिक लोकय् छेँ, बू, जग्गा, जमिन, धन, सम्पत्ति आदि कथं व्यवहार छ्यःसां नं, शब्द छ्यःसां नं, धर्मय् दुने व फुक्कयात धाइगु शब्द छु? छु? संस्कार। अय्सा मुंकाच्वनागु व मखु ला? खः ला? बांलाक थुइका बिज्याहुँ, जिं बिस्तारं कने। मुंकाच्वं हे उलि हे का झीसं। मेगु छुं हे मुंकाच्वं मखु। व हे का मुंकाच्वं। आः भगवान बुद्धं छु धया बिज्यात? सब्बे संखारा अनिच्चाति हँ। थ्व फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः खंके हँ। छु अनित्य खः धकाः खंकेगु? छःपिन्सं गुलि तक मुंकातःगु खः, व फुक्क हे अनित्य। छु मुंकातयागु दु? छु मुंकातयागु दु? छेँ मुंकूगु दु, थ्व जिगु छेँ। अनित्य। जग्गा जमिन मुंकातःगु अनित्य। धन सम्पत्ति मुंकातःगु अनित्य। फुक्क अनित्य, अनित्य, अनित्य। थ्व परिवर्तन जुइ धकाः मसिया, थ्व अनित्य जुइ धकाः मसिया, झीसं छु यानाच्वन? छेँ नं जिगु, जग्गा नं जिगु, धन सम्पत्ति नं जिगु धकाः झी दाजु किजायात, किजा दाजुयात सह मयासें छम्ह हे मांया गर्भं जन्म जूसां नं दाजुकिजापिं बिचय् ल्वापुख्यापु जुइमाःगु शत्रुभाव दय्काच्वनेमाःगु छाय्? थ्व अनित्य धर्मयात मसिया। थ्व अनित्य धर्म मथू कारणं यानाः परिवारंनिसें कयाः ततःधंगु संघ संस्था तकं थुकिं छु जुयाच्वन? असर परे जुयाच्वन। छु मसिया? अनित्य मसिया। छु अनित्य जुइ धकाः मसिया? संस्कार धर्म अनित्य जुइ धकाः मसिया। संस्कार धाःगु छु? मुंकेगु। छेँ, जग्गा, जमिन। खः ला? बांलाक थुइके खः ला थ्व? तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। थ्व छगू जक धर्म थुल धाःसा भगवान बुद्ध धर्म फुक्कं थुइका। अय्जुया थ्व तसकं महत्त्वपूर्ण, फुक्क समस्यायात समाधान लँपु। एष मग्गो विशुद्धिया धाःगु अथे मखु नि। थ्व छु? निर्वाणया लागि थ्व शुद्धगु मार्ग थ्व। दुःखं तरे जुइत दुगु मार्ग थ्व। भवचक्रं पार जुयात वनेत दुगु मार्ग थ्व। थ्व थुइकल ला? का, आः छगू अर्थ वल छु संस्कार धयात छु मुंकेगु खः। व मुंकेगु छु भौतिक रूपं मुंकाच्वंगु दु। भौतिक रूपं। अनित्य धर्मयात थुइकीम्ह व्यक्ति नं छेँ, जग्गा, जमिन, धन सम्पत्तिया लागि ल्वापुख्यापु जुयाः व थें तुं हे मुद्दा माद्दा तयाः उखें थुखें जुया जुइ मखु। धर्म थूम्ह, धर्म मथूम्ह धकाः धइ वयापिन्त। अय्जुया बिहारय् जक वनाः धर्म थू धयागु मरु, मन्दिरय् जक वनाः धर्म थू धयागु मरु, द्यः पुजा याः वनाः धायेवं धर्म थू धयागु मखु। भगवान बुद्धं धर्म थुइ धयागु छु ले? अनित्य धर्म थूम्हय्सित हे धर्म थू धाःगु का। मेगु मखु। विपश्यना ज्ञान दुम्हय्सित हे धर्म थू धाःगु का। मेमेपिन्त धर्म थू धाइ मखु।